नमस्कार प्रणाम स्वागत बाटे आप सबके राइटर बागी भाई के चैनल पर भैया। आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके भोजपुरी कांवर मेटर और बहुत बढ़िया गीत के रचना के लिए बनी रुआ सबन खतरा। अगर एक नया म्यूजिक बनवा के बढ़िया ढंग से गायकी कर दें तो पक्का गाना बच जाए भैया। बहुत मस्त मेटर बा। तो चलिए मेटर के शुरुआत कर जाए, लेकिन शुरुआत कर से पहले भैया एगो बात बतावल चाहब कि रुआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मीटर के तलाश में भटकतनी, अच्छा मीटर रुआ के नइखे मिलत, अगर हमरा चैनल पर आ गइल बानी भैया तो निश्चिंत रही। रुआ के जैसन मीटर चाहिए ना गावे के वैसन मीटर मिली हमरा कलम के जरिए। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर मन पसंद के देनी। मीटर में शिकायत के मौका ना। मीटर रुआ के जैसन जोहत होखब वैसन मीटर मिली, चाहे हिंदी में चाहे भोजपुरी में। हर तरह के गाना हम लिखे नहीं भैया, जैसे कि ऑर्केस्ट्रा सॉन्ग, लव सॉन्ग, सैड सॉन्ग, देवी गीत, भोला भजन आता है, मतलब होली के गीत, चैता के गीत, कोनो प्रकार के मीटर लिखवावे खतरा बेहिचक रुआ संपर्क कर सकीले। बिल्कुल उचित चार्ज पर रुआ के मीटर मन पसंद के मिले भैया। आज के मीटर शुरुआत कर लिया कैसे बाटे। और हाँ, चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली, ताकि हर रोज़ रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रहे। आज के मीटर बाटे एगो देवर देख के भौजाई के का कहता जब कांवर उठौले बाड़ी तो, अरे बोल बम के भौजी बोलेली जय करवा आ देव घरवा जालीना, हो देव घरवा जालीना, आ लचके कान प कंवरवा देव घरवा जालीना, लचके कान प कंवरवा देव घरवा जालीना। बोल बम के भौजी बोलेली जय करवा, बोल बम के भौजी बोलेली जय करवा, देव घरवा जालीना, हो देव घरवा जालीना, आ लचके कान प कंवरवा देव घरवा जालीना, लचके कान प कंवरवा देव घरवा जालीना। हंसी खुशी चढ़तारी ऊँचे रे पहाड़वा, हंसी खुशी चढ़तारी ऊँचे रे पहाड़वा, देव घरवा जालीना, हो देव घरवा जालीना, आ लचके कान प कंवरवा देव घरवा जालीना, लचके कान प कंवरवा देव घरवा जालीना। तब भैया एक नया म्यूजिक बनवा कर वह बढ़िया से गायकी कर सकतनी। अगर ये गाना पसंद बा आ फुल सॉन्ग लिखवावे के चाहतनी तो बिल्कुल उचित चार्ज पर हुआ कि गाना व्हाट्सएप के जरिए मिल जाए। हमार व्हाट्सएप नंबर बाटे भैया 8874473128 8874473128। रुआ बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकीले, चाहे ये मीटर खतरा चाहे पर्सनल मीटर खतरा। मिला तनी फिर से हम अगला वीडियो में कुछ नया गाने के साथ। तब तक के लिए रुआ सब सन्मति चाहता नहीं, कोनो गलती त्रुटि है विजय बागी से भइल तो क्षमा प्रदान करब। आ चैनल पर नया होके तो चैनल के सब्सक्राइब जरूर कर ले। नमस्कार प्रणाम धन्यवाद भैया। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी समाज।